अरे मोर छोटे बहिनी। अबे संगवारी हो, जे दीदी के मोर गोद भराई होती। हाय कर दे दीदी। अउ कैसे दिखा संगवारी हो मोर बहन ह, कमेंट करके बताहू। अउ ये हा ओकर बुआ हरे, दादी हरे। अबे हमर भाभी के माँ हरे। अबे मोर बड़ी मम्मी हरे संगवारी हो, मोर माँ के बहिनी। हाय कर दे बड़ी माँ। अबे हमर बड़ी माँ के समधिन हरे। अबे मोर बड़े मामा हरे संगवारी हो। अब एती संगवारी हो, डेकोरेशन आप मन देख सकते हो, जहाँ पास बेबी शावर के डेकोरेशन रहिस हे, अभी फोटो शूट चलत हे। अब ए संगवारी हो, मोर मम्मी हरे दे, ए मला अउ सब मेहमान मन हरे संगवारी हो दे। हाय कर दो सब कोई। ए बाकी मेहमान मन बैठे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अभी मैं यहाँ दिखात हूँ अपन बहन के घर के टूर करवात हूँ, अउ मोर बहन के रूम कौन से हरे तेला आप मन ला दिखात हूँ। रूबी, अब एमे रही संगवारी हो, पूरा खाना पीना के व्यवस्था देख सकत हो, गुलाब जामुन, चावल रहिस हे, दाल, कटहल के सब्जी, आलू छोले। अब यहाँ पास भी संगवारी खीर, पूड़ी, बड़ा, मुरकू अउ सलाद में देख सकत हो संगवारी हो, अब एदे भजिया अउ पूड़ी। तो चलो संगवारी हो, अभी चलथन हमन नीचे, काबर कि मोर बहन के रूम है नीचे में। तो संगवारी हो, निकल सब दिन में आवत है, फिर पहला टूरा नहीं करना पड़े, सुन कर। हमर समधी ने नकल नहीं कहा। बहुत ही बड़ा। तेकरे सेती उतलाइन हे। मतलब रूम ला दिखा। त संगवारी हो देख सकते हो, ये है मेरे जीजू। हाय कर दो जीजू। ए मोर मिस्टर जी संगवारी हो, कैसे लगा जी? त मैं व्लॉगिंग करत हो ना? मैं हमर, अउ देख सकते हो संगवारी हो, बिक्कट अकन खाए पिए के दे। ए हरे संगवारी हो पूजा, अउ ए हरे संगवारी हो मोर बहन के सासू मम्मी। हाय कर दे मम्मी। हाय। दीदी के रूम कौन सा है? दीदी के रूम अच्छा। कौन सा वाला? ओ दो, दो दे, ओ दे रे। संगवारी काय हमन पहली बार आन तेकर सेती हमन भुला गए। अब यहाँ सब कोई मोर भाभी, मोर मामी मन सब कोई हाय करो, चलो सब कोई। अब अभी हमन आहार रूम देखे बर फिलहाल महू पहली बार। कैसे लगा थे? कैसे लगा थे? अब देख सकते हो संगवारी हो, हमर भाटो दीदी के मस्त नाम लिखा है शादी वाले। भाभी, ए रुके रहा भाई, अब्बड़ शर्मावत हे हा। अबे हरे मोर भाभी, ए मोर बड़े मामी हरे, आए हमर भाभी के माँ हरे, आए कौन हरे? अबे संगवारी हो हमर भाभी के दे माँ, अबे हरे हमर दीदी के रूम। अउ मोर बहिनी संगवारी हो, जतना बेला ततना बेला बिचारी मेकअप करा देख सकथो। मेकअप नहीं करे संगवारी हो। नहीं करे संगवारी हो, एकदम सिंपल रहिथे मोर बहन ह, एकदम सिंपल रहिथे, काबर कि ओला मेकअप पसंद नहीं। कैसे बहिनी? हाँ। अउ कैसे दिखत हे बताबे? हाँ, अउ संगवारी हो, हमन का का मिठाई लाहन, चलो दिखाहूँ तुमन ला, मोर भाभी दिखाही, ठीक है? चलो। देख सकते हो हमारे घर। अउ देख सकते हो संगवारी हो, गोद भराई में सात प्रकार के लाथे, त का का लाए रे भाभी? आवाज नहीं आत बहिनी। ए देख सकते हो, ये हमर अतना कन लाए। ये बड़े बड़े अंगूर है ना? अंगूर। हाँ, बड़े बड़े है ना? बहिनी, शूट कर तो रूबी एक बार। देख सकते हो, मस्त बड़े वाला अंगूर, एकदम मस्त टेस्टी हवे। अउ भाभी मस्त मिठाई लगा के। हमर भाभी अकेल्ला अकेल्ला खात, देख सकते हो ये दे। यहाँ पर तो बना हूँ। अबे हरे संगवारी हो, हमर दीदी यहाँ के किचन एकदम मस्त से सेट है। सेट है। भोर हो गए रिस बोले माँ। अभी इधर उधर ना। सब सामान अस्त व्यस्त है। अभी काम चलत घर में, तेकर वजह से। अब वो मिस्टर जी एकदम चश्मिश बन के संगवारी हो, देख सकते हो, कुछ नहीं बोले संगवारी हो, एकदम मस्त मौन रखो ना जी। मैं संगवारी हो, मोर चैनल बोलथे का चैनल में नहीं बोलो, ये ला पैसा कमाए थोड़ी दूं मैं। एक ठो एकदम है जी। संगवारी हो, हमन ह गोद भराई से वहाँ से आ गेन, अउ आत आत मस्त दीदी से मिले, मस्त कॉल करे त दीदी बोलाइस, अउ एकदम मस्त भजिया बना के रखे रहिस। अउ गोद भराई में गे रहिस, तेकर घर सरप्राइज। हाँ, एकदम बढ़िया सरप्राइज। अब एदे भावना भी आय संगवारी हो, मस्त। त एकदम अच्छा लगिस सबसे मिलके संगवारी हो, अउ चाय नहीं पियन के तभो ले एकदम दीदी पिया रहिस हे, अउ अभी जाबो। अउ भजिया तक खवइस नहीं। हाँ, भजिया मस्त टेस्टी चटनी। हाँ, अउ संगवारी हो, भांटो भी मस्त रहिस हे, अउ आज दबा, का बोलथे, दबा के घूमे हो ना जी? हाँ, दबा के घूमे। हाँ, हाँ। 3 बजे घूमत हन भैया। अच्छा, चलो बढ़िया। अभी तो प्रोग्राम है। हाँ। चलो ठीक है संगवारी, अब हमन जात हन, हमन हा नेवई में रुकबो आज रात का, कल सुबह हमन जाबो घर। ठीक है। हाँ।